छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। मुख्यमंत्री भूपेश बघेल के काफिला ल अर्जुनी म आयोजित मनवा कुर्मी क्षत्रिय समाज के कार्यक्रम म जाय के बेरा सिमगा बाईपास मेर रोक के कांग्रेसी मन स्वागत करिन। सिमगा के तीर बिटकुली गांव मेर सीएम के स्वागत करे बर कांग्रेसी कार्यकर्ता मन म भारी उत्साह देखे गइस। हथबंद म घलो कांग्रेसी कार्यकर्ता मन सैकड़ों के संख्या म उपस्थित होके सीएम के स्वागत करिन। एकर संगे संग ग्राम रोजगार सहायक संघ के लोगन अपन मांग ल लेके प्रदेश के मुखिया ल ज्ञापन सौंपिन। माननीय मुख्यमंत्री जी के बिटकुली प्रवास के दौरान आज हथबंद तिराहे पे हम लोगों ने 500 कार्यकर्ताओं के साथ बड़ा ही ऐतिहासिक ढंग से स्वागत किया। माननीय मुख्यमंत्री जी बहुत ही प्रफुल्लित नजर आए। माननीय मुख्यमंत्री जी का यहाँ हथबंद ब्लॉक में स्वागत किया गया है। हम तिल्दा से कम से कम 50 कार्यकर्ता आए हैं और सभी लोगों ने मिलकर मुख्यमंत्री महोदय का स्वागत किया। धन्यवाद। आज हम लोग हथबंद ब्लॉक में सीएम जी आए हैं, उनके स्वागत में महिला की 500 की टीम आए थे, भव्य स्वागत हुई और उत्साहवर्धन के साथ अच्छे से स्वागत हुआ और यहाँ से सबसे मिलते हुए सीएम जी गए, उनके लिए सीएम जी को आभार व्यक्त करती हूँ। धन्यवाद। आज वर्मा समाज के अधिवेशन है, उसमें भूपेश बघेल जी गए हैं। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के। ब्रेक के बाद फेर लहुटबो, तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी जेन न्यूज़ चैनल न्यूज़ 36 जेन चलात हे, तेला मैं बहुत बधाई देता हूँ, शुभकामना देता हूँ। एकर से छत्तीसगढ़ी हमर जेन मातृभाषा है, एमे जब समाचार मिलही, तो ओमे एक अपनत्व के जेन भाव है, अपनापन के जेन लगही, तेकर कोई दूसरा मुकाबला नहीं है। तो जेन अपन भाषा में जेन बात कहे जाही, तेन दूसर तक के हृदय तक पहुँचथे। तेकर बर न्यूज़ 36 ला बहुत बहुत बधाई। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल।